जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ एक नवा ब्लॉग के साथ मा। तो आप मन कैसे हो संगवारी हो? हमन बुआ भतीजा एकदम मस्त हन। हमर घर सब झन बढ़िया हवे। आप मन घर कैसे, सब झन कैसे हव, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। तो आज मैं हा दुकान से बहुत जल्दी घर आ चुके हवा। बाबू रोवत हवे, शायद एकर बड़े पापा ओला लेगिस नहीं, वो गेट ला बंद कर दिसे, तेकरे बर रोवत रोवत अंदर रहिसे हे। तो देख सकथो, अभी सुत उठ के उठे हे। अउ कोन कोन हा पार्थिव शिवलिंग पूजन जो पंडित मिश्रा के द्वारा होवत हे ऑनलाइन, ओकर लिए हमर घर भी हमन आज पूजा करत हवन। तो फिर अभी सब काम जो जो हमन ला चाहिए, सब कुछ बना बना के रखत हन, सब कुछ तैयारी वैयारी करत हवन, पूजा पाठ के तैयारी कर चुके हवन। बस अब कुछ कुछ तैयारी बाकी हवे, जैसे बेल पत्र, फूल, समी पत्ता, ये सब चीज सब ला बस वही मन बस बचे हे। बाकी रात कन के हमन सबके इंतजाम कर देन। तब तक आप मन ह रात के पूजन के वीडियो देखो संगवारी हो, पूजा का का सामान ले हन तेला। ओकर बाद मैं आप मन ला आगे की वीडियो दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहा और आप मन ह पिछला कल के ब्लॉग के मजा ले। कल हवे पार्थिव शिवलिंग पूजन, तो ओकर लिए मैं हा सब सामान ला लेके आ चुके हवं। हमन हा शिवलिंग बनाबो और पूरा पूजा के तैयारी मैं आज कर लेत हूँ, काबर मैं कल ड्यूटी के लिए चले जाहूँ, तो फिर मैं हा पूरा तैयारी नहीं कर पाऊँ। तो फिर मैं आज जितना भी सामान है, वो मतलब मैं ला ले हूँ, बस फूल, बेलपत्र, धतूरा और समी पत्ता, ये सब चीज बस बचे हवे, फल फूल और ये जो जो हवे, जो हमन ऐसी तोड़े ओड़े के लाए के ऐसे ऐसे बस बचे हवे। पूजा के सामान मैं पूरा ला चुके हवं। तो चलो संगवारी, आप मन ला दिखात हूँ। बाबू मस्ती कर देखता। तो चलो संगवारी, आप मन ला दिखात हूँ। तू बता दे बेटा, हाय बोल दे, हाय, हाय बोलो। अप्पा करो, अप्पा करो। संगवारी हो, देख सकत हव, हमर बाबू ह सब कुछ सीख गे हवय, सीखत हे धीरे धीरे, बोलना भी सीखा। बुआ, बुआ, बोल के बता दो, बुआ बोलो, बुआ, अप्पा नहीं बेटा, बुआ, बुआ, हाँ, पापा, मम्मा, दादा, आदि, आदि। हमर घर के लइका का कथे पता हे? वन के एक बार थ्री कथे, टू खाड़ा कथे। वन, टू, टू, अरे हाँ, चलो, जा उधर जा। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। अभी कशिश का करत, तुमन दिखा देत हूँ। छोटा सा भुट्टा भूंजत हवे ये दे। भुट्टा भूंजत हवे ये दे। हमर घर अभी संगवारी हो, मम्मी हा देवत हेबे धूप बत्ती, देख सकथो आप मन हा। अउ कोन कोन हा कल पूजा पाठ करही शिवलिंग बना के, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। देख सकथो, मैं सब सामान ला ला चुके हव। ये दे हल्दी मन ला, ये दे हल्दी सुपारी, ये मन ला सब मैं हा अभी डिब्बा में डाल के रखथो सब चीज ला, काबर कल मोला जल्दी जल्दी हो जही, ऐसे करके मैं हा अभी सब सामान मन ला हे करत हव। बस बची फल फूल और बेल पत्ता वगैरह मन बस बची, बाकी सब सामान एमा हावे। मैं आज चला अभी ला हव। चलो संगवारी, सब ला रखथन। का का सामान बोले हे, चलो आप मन ला भी दिखात हव। चलो, अभी कटोरा खाली है, मैं दिखात हव। ये बता दी, बनाना है। रही तेला। हैं? पूरा बनी? हो गया? प्रियंका पति? हाँ। ये यहाँ जब ये और जो भी है रही तेले बता दी के हाँ। ठीक है। संगवारी हो, मैं अभी सुपारी और हल्दी दोनों ला मैं अभी पेपर में बांधत हूँ। अगर सब अलग अलग रखी तब बनी। दिया सबको धो के रख दे ना। दिया कहाँ है? ये दे। तो सबको थोड़ा थोड़ा और चीनी डाल है, डाला ना। सब ला दिया भर के रख दे। हाँ, सब ला डाला। धो ले बे दिया ला। संगवारी हो, सब ला डालत हूँ। आलू पिए तो बोला है नहीं देता रे। ये दो ठो लगही आलू की, ये वाला। कहीं करते से गिरे हैं तो। ये मिला लूँ। मैं दो ठो संगवारी हो देख सकत हो, एला भी मैं हा रखत जात हूँ एक एक करके सब सामान वाला। एला ये हरे कहाँ है? दू ठा ला लेबे, 2 रुपया देथे, 2 रुपया आए। 2 रुपया। सुपारी और ये हरे हल्दी। तो बड़ी और ये हरे लाल चंदन संगवारी हो, ये लाल चंदन हरे और ये पीला चंदन हरे। अगरबत्ती भी डाल के रख दो, मैं अभी पाँच ठो बस डाले हूँ, पाँच ठो। और ये धूप बत्ती और हल्दी पैकेट ला हूँ मैं, हल्दी वाला पैकेट भी रखे हूँ और वो खड़ा हल्दी भी रखे हूँ। काबर बोलत रहिस हे कि पाउडर वाले हल्दी लगही, उसको करके तो मैं एला भी ले ले हूँ। देख सकते हो, और मैं आप मन सब ला दिखात हूँ। और ये हरे गुलाल और ये लौंग इलायची, 10-10 रुपये। और ये हरे मंदरस और ये हरे कपूर। ये हरे चंदन पाउडर हरे संगवारी हो, लाल चंदन, पीला चंदन। मम्मी, पीला चंदन हरे ना? हाँ? ये दे पीला चंदन। हाँ। ये पीला चंदन या वो पीला चंदन? नहीं, ये सफेद चंदन। वो पीला चंदन। अब ये रोली, रोली इसमें? हाँ, वही लग किधर है, लाल चंदन है, लाल है, सिंदूर लग। ये रोली कहते हैं। हाँ। और ये रोली हरे, और ये है जनेऊ का, जनेऊ, ये जनेऊ करके, मोहनी लगा तक जान रहे हो, गंगा जल। ओकर बाद करेली है। अबीर, और ये हरे काला तिल, जो और गिर चुके हैं। 21 दाना है। 108 ठन दाना। हाँ। ये दे इलायची, सुपारी दे चुके संगवारी, लेकिन हमन एक्स्ट्रा लाए हन, पहले सुपारी वापस से डाल। हाँ। खाली रखना, तो चावल अभी गिरा दे। ओ। 108। ये दे, सुपारी ला अब्बड़ कर रख ले संगवारी हो, कब का चीज के जरूरत पड़ जाथे, पता नहीं चले। तो रख लेथन ओला। और ये हरे, का बोलथे ओला? एला का बोलथे पापा? कमल के जो बीजा उहे बनथे पोखरा। कमलकट्टा। हाँ, कमलकट्टा। कमलकट्टा हरे संगवारी हो, देखो आप मन हा, ये दे, ये सूखे के बाद कुछ इस प्रकार दिखथे, लेकिन कच्चा बने दिखथे, मैं बहुत खाए भी हूँ। तो पूरा छत्तीसगढ़ी से बोला। इस तरह के दिखथे। हाँ? इस तरह के। इसने तरह ये ले जो भी हो। ऐसे दिखथे। ये कहीं नहीं है ना। अब ये हरे इत्र, और हो चुके हैं हम पूजा का सामान सब पूरा कंप्लीट। अब ये नारियल, ये ऊपर में आही। अब फूल बचे हैं, फूल, बेल पत्र, शमी पत्ता, फूल, बेल पत्र, शमी पत्ता और फल, मिठाई, दूध, दही, घी और दो ठो दीपक घी वाले। अउ का बचिस? ओतके कन बचिस कार्तिक, ओतके कन बचे संगवारी हो। मोर पूजा सामग्री पूरा कंप्लीट हो चुके हवे। अउ अभी मैं ह करहूँ चावल के दाना ल, 108 दाना ल गिन के रखहूँ। अउ मैं भी एक ठो अउ चीज लाहूँ जो कि मोर नहीं दिखा दे हवे। ए संगवारी हो, ए हरे काली मिर्च हरे, एला 21 ठो रखना हवे, ते मैं एला 21 ठन गिन लेथंव। चलो, पागल इंसान, ये लेती, ये देखिए। संगवारी हो, ये देखिए डब्बा घलो, और 21 ठन गिना था, रुक जाओ, 21 ठन लगा के था। एक ठन ये भुट्टा के टुकड़ा करिए है। 13। ये तो वो अपना पड़ा हुआ, अपना पानी में। और ये 21 ठन ला रख लेथन अलग, और आधा ला रख लेथन अलग, ताकि कब का कते चना ढूल जी पता नहीं चली। तो मैं रख लेथन सब ला। और देख तो बाबू कैसे दिखा संगवारी हो, तेल डाले हे काला मिर्च ला, और दिखावत हे अपन दादा ला। ये देखो मैं पकड़े हूँ। हाँ, वो देख बड़े भाभी। हाँ, बहुत ले लाए रहिस ना। गुप्ता दुकान में पूरा, पूरा भीड़ है गुप्ता दुकान में। ये सब तो चलो संगवारी हो, आप मन ला आगे मिलथन, तब तक के लिए बने बने। हाँ, आगे ला आप मन हा पिछला वीडियो तो देख ही चुके हो, जो हम नाइट के हरे, हम पूजा वूजा सामग्री लेके आए रहे हो, तेकर हरे। तो चलो एकर बाद अब आगे के वीडियो देखो, आप मन हा कंटिन्यू बने रहो संगवारी हो। तो हमार शिवलिंग हो चुके हे रेडी। देखो, रुक जा, मैं आत हूँ। बनाते वो काम, अब महू काम करूँ थोड़ा। संगवारी हो देख सकते हो, हम शिवलिंग बने हवे। आप मन कोन कोन हा पूजा करत हो आज पृथ्वी, काली है, पार्थिव शिवलिंग। बनात हन संगवारी हो, अभी देख सकते हो आप मन ह। अउ आप मन कोन कोन पूजा पाठ करत हो, काकर काकर घर तैयारी हो चुके हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। हमर घर तो तैयारी होवत हे, चलत हे तैयारी। अपन कोन काकर घर चलत संगवारी, कमेंट करके जरूर बता। देख सकत हो कतकी बड़ बड़ बनात हे। खाना नहीं होती, खड़ा बस रखना है। के खाओ? अब ती बना बहिनी। के मिनट के? बस बना के संगवारी हो, देखो हमर चीनी बन गई, ये भी हो। रुक, रुक। हमर सुखाए बर रखबो। ऐसे लेखा, ऐसे लेखा। सुखाए बर रखबो, ये देख सकते हो आप मन ह। ये देखो, कितना सुंदर दिखत हवे, बहुत ही सुंदर। मैं हा अभी आव संगवारी हो काम ले, तो मम्मी मन बनात रहिस हेवे, तो मैं हा थोड़ा सा योगदान देवत हूँ, जैसे कैसे बनाना है इसे वाला। करिया मिट्टी बनात हूँ, करिया मिट्टी। ऐसे ऐसे करके रख दे। मम्मी एक ठो फोटो खींच, बंद कर। दिया निकालत हन, आयुष दिया ला, और कुछ कुछ दिया ला निकालत हन, ताकि सब सामान ला एक साथ रख सकन। देख सकत हो, ओमन आरुग दिया हरे, और ओमन मोरे वाला हरे, लेकिन ओला कुछ कुछ जैसे चंदन गुलाल ये सब चीज ला रखे बर मम्मी हा ओला धोत हे। और देखो इधर सब प्लेट प्लेट सब ला धोत हे संगवारी हो, देख सकत हो। ये दिया ला मम्मी हा एकदम गंदा हो गया है। मैं दिखाता हूँ, मम्मी हा दुकान जा रही है। अब चल दो, चलथन बेल पत्र तोड़े। चलो, हमन ये जो छोटे से भी पेड़, ये वाला जो बड़े वाला पेड़ दिखत ना आप मन ला, ये दे, यही बेल पत्ता पेड़ रहिस हवे, लेकिन ये सूख गए अभी पूरा, एकदम पूरा तरीके से सूख चुके हवे। तो अभी छोटे से जगह हवे, तेला हमन ह, एमा ये दे बेल पत्र देख सकत हवे, मस्त में छोटे छोटे, छोटे छोटे तोड़त हवे, अपना मछली नानचुन हवे। हाँ माँ, छोटे छोटे तोड़ ना, नानचुन हवे। छेती हाल में लइका फिजत हे। ओ, वो तो गिला गया। मंग ना? बोल मम। मंगी रहा है। सुनू। अभी कनेर फूल होती दिखाई। कनेर फूल तोड़ दूँ, देख सकते हो संगवारी हो, कतेक अकन कनेर फूल जागी तेला अभी तोड़बो हमन। थोड़ा ज्यादा तोड़ी यार, एती है ही नहीं माँ। चल तो जितना टूटी ततना। अभी फल वल खरीदे बर हे मंडी हमन। ले ले। मार्केट आहन। ये हरे सब्जी मार्केट संगवारी हो हमर देवपुरी गाँव के। देख सकथन फल लेथन, चलो फल खरीदथन, ओकर बाद मिलथन आप मन से। हमन अभी आए हवन कमन बाहर, काबर कि हमन ला फुड़हर फूल चाहिए रहिसे, तो फुड़हर फूल, फुड़हर कहात रहे, मोर बाल कैसे भाग के लग गए। तो फुड़हर चाहिए रहिसे, तो हमन ला एदे पेड़ दिखिसे, तो हमन आ गेन। चलो हमन तोड़ ताड़ डलेन, अब सीधा घर जाथन, नहीं बड़े मम्मी घर जाबो, ओकर बाद घर जाबो। चलो बने रहो आप मन। देख सकथो हमर घर पूजा के तैयारी पूरा हो चुके हवे। ये दे, और ये दे हमन सब ला दिया में निकाल निकाल के रख दे हवन, ताकि निकालत टाइम मत लगे, इसी करके सब ला ये दे रख दे हवन। घी के दीपक दो ठो बनल के रहिसे, दो ठो बना दे हवन। देख सकथो पूरा सब पान पत्ता सब कुछ आ चुके हे संगवारी हो। ये दे तो हमर शिवलिंग ला दिखा दे। तो संगवारी हो, हमर शिवलिंग सूखत हे अभी। टांग दे हन, हमर घर लइका हवे, इसे कि के लइका मन अब्बड़ उदलंग करथे। तो चलो संगवारी हो, आगे देखो, अभी हमन जात हन मिठाई ले बर। चलो चलथन मिठाई ले बर। पाहुने जात हन। अउ कशिश साथ हे, कशिश ला घलो लाबो। लाइट ला जला देथन। पापा मुंडा हो गे हवे, दादी के डेथ हो गे हे ता। देखो। संगवारी हो देख सकत हो, एला हमन लेगे बर आए हवन। चलो अब चलथन मिठाई ले बर। Being credited to your account. ये हमन देख सकत हो आप मन हा। अब चलथन घर तरफ। घर में भी पूजा पाठ के तैयारी अउ करना हेवे। चलो चलथन अब। और आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो बहुत ज़्यादा लंबा हो जात रहिस हे, ओकरे वजह से मैं दो पार्ट में डिवाइड कर दे हूँ। एक पार्ट 1 में पूरा पूजा के तैयारी करेन वो, और पार्ट 2 में पूजा करबन वो। तो चलो संगवारी हो, आप मन हा अपन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।